माँ, बेटी, ते अतेक रात को इहाँ का करत हस? अउ दमांद बाबू कहाँ हे? दिखत नहीं हे। तोर बेटी ह तोर सामने म खड़े हे, अउ तोला तोर दमांद के चिंता होत माँ? अइसे बात नहीं हे बेटी, मोला तोरो चिंता हे, एकर सेती ही तो पूछत हूँ, अतेक रात को ते इहाँ अकेल्ला कइसे आए हस? काबर माँ, अब इहाँ आए बर दिन अउ रात ला देखत रहव का? देख बेटी, ते जब चाहे इहाँ आ सकथस, फेर दमांद बाबू तोर साथ रहे त। अकेल्ला अतेक रात कन आना बने नी होय बेटी, अउ तोर घर में जानत हे कि नहीं कि ते इहाँ आए हस तेला? माँ, मोला पहिली बैठाल के एक गिलास पानी तो पूछ लेतेस, आते ही चालू कर देस ससुराल पुरान ला। हाव बेटी, ले बैठ आराम से। हाव। पूनम, ए पूनम, तोर दीदी आहे बेटी, ओकर बर पानी लान तो। ए ले दीदी पानी। पाँव परत हों दीदी। खुश रहो। जीजा नहीं आहे का दीदी तोर संग? मैं पहिली चैन से पानी पी लों का, तहन बताहूँ। हाव दीदी। जा पूनम, अपन दीदी बर चाय बना दे बेटी। हाव माँ। अब बता बेटी, का हो गिस तेला? जादा कुछु नहीं होय हे माँ, तोर दमांद ह मोर से लड़त रिहिस त महूँ घर आ गेंव। घर आ गेंव, ए का बात होइस? तोला का अतेक सहज लगथे एक महिला के वैवाहिक जीवन, जो ते अतेक आसानी से ये बात ला बोल देस? माँ, तोला तोर बेटी से जादा ओकर ससुराल प्यारा हो गे, जो ते ओकर मन के पक्ष लेत हस। ए ले दीदी चाय। त बताबे बेटी, का बात हो गिस जेमे ते अपन परिवार ल छोड़ के इहाँ आ गेस? देख न माँ, तोर दमांद ह मोला हमेशा ज्ञान देत रथे, कम में जियो कहिके। बस तिहार तिहार में कपड़ा गहना लेथे। त लेवत तो हे ना बेटी दमांद ह तोर बर। अउ ते तो मोला बताए रहेस ना कि जन्मदिन हो या शादी के सालगिरह हो, कुछु ना कुछु उपहार में देतेच रथे कहिके। मैं कब कहत हों कि नी ले, फेर हमर घर जेठानी कन कत्तेक गहना हे, अउ हमर पड़ोसी विमला दीदी हे, ते तो हमेशा कुछ न कुछ मंगाते रथे, अउ भैया ओला मना तको नी करे। त मैं एला केहे हों कि दीदी मन कन अब्बड़ गहना हे, मोर कन नइ हे, मोला भी लेके दे, त ए मोला भड़के लग गिस माँ। अउ कथे कि ते देखमरहिन अउ ललचहिन हो गे हस, तोला मोर मया अउ अतेक सुग्घर परिवार नइ दिखत कहिके, एकर सेती मैं घर आ गेंव माँ। सही तो बोलिस बेटी मोर दमांद ह, दूसर के देखी सीखा में आके ते अपन घर परिवार ल तोड़े ल लग गे हस। मैं काखरो देखी सीखा नइ करत हों, मोला बस अब वो इंसान संग नइ रहना हे। देख बेटी, पति पत्नी के रिश्ता एक नाव जइसे होथे, अउ पड़ोसी रिश्तेदार मन ह बहत पानी के जइसे। जब तक नाव ह पानी के ऊपर रथे, वो खूब तैरथे, अउ जइसे ही पानी ह नाव के ऊपर आ जथे, वो डूबे ल लग जथे बेटी। का समझाना चाहत हस माँ? इही कि पति पत्नी के रिश्ता ह तब तक बहुत मजबूत रथे, जब तक कोनो पड़ोसी या रिश्तेदार के देखी सीखा में आके दोनों में से एक के मन में भी लालच मत जागे। तुही ल देख ले, आज ते ह दूसर मन के बाहरी चकाचौंध ल देख के अपन मन में लालच भर के अपन अतेक सुग्घर वैवाहिक जीवन ल तोड़े के प्रयास करत हस। ते सही कहेस माँ, मैं तोर सब बात ल समझ गेंव। मोला अतेक सुग्घर परिवार अउ अतेक अच्छा जीवन साथी मिले हे, ओकर बाद भी मोर मन में लालच आ गिस माँ, दूसर मन ल देख के। फेर तोर ये उदाहरण के माध्यम से मोर आँखी खुल गिस माँ। मैं अभी जाके एला फोन कर देथंव माँ, मोला ले बर आही। तहन देख दीदी, मत लगा फोन। आत होही जीजा हा, मैं चाय बनाए ल गे हंव त ओकर कन फोन कर दे रहेंव कि ते इहाँ आए हस कहिके। ते बहुत अच्छा करेस पूनम, अपन जीजा ल फोन लगा के। तभो ले मैं एक घांव अपन मन के तसल्ली बर ओकर से बात करके माफी मांग लेथंव। हाव दीदी, हाव बेटी, ले जा बात कर ले। हाव माँ।